कहिथिले इमरान। सेना नियंत्रण रे नहीं बलूचिस्तान। सिंध खैबर पख्तूनख्वा रे भी अशांति। पाकिस्तान ट्रेन अपहरण घटना परे देश विभाजन को नहीं चर्चा हेउछि। बांग्लादेश भली बलूचिस्तान मध्य अलगा होई जिबा नै अनेक वैदेशिक विशेषज्ञ आशंका करुछंती। तेबे सबुठु बड़ कथा हैला एबे पाकिस्तान ने जा घटुछि बा जा आगुको घटिबा नै आशंका करा जाउछि से नै 3 वर्ष पूर्वरु भविष्यवाणी करथिले पूर्वतन प्रधानमंत्री इमरान खान। पाकिस्तान 3टी भागरे विभाजन होई जिबा सह परमाणु बोमा मध्य हातरु चली जिवो बोली कहिथिले इमरान। वर्तमान स्थिति रे तांको भविष्यवाणी सत होई पारे बोली कुआ जाउछि। पाकिस्तानी सेना ठीक निष्पत्ति न नेले देश 3 भागरे विभाजन होई जिवो बोली गणमाध्यम को साक्षात्कार देई कहिथिले इमरान खान। पाकिस्तान आत्महत्या करबा स्थिति रे रहिछि। सेना निष्पत्ति ठीक न हेले पाकिस्तान बर्बाद होई जिवो ओ सबुठु प्रथमे सेना ही बर्बाद होई जिवो। या परे पाकिस्तान परमाणु निरस्त्रीकरण नै अंतर्जातीय चाप बढ़िबो बोली इमरान कहिथिले। पीडीएम क्षमता को आसीबा परठु दरदाम बढ़िबारे लागिछि। देवालिया स्थिति आड़कू पाकिस्तान बढ़ुथिबा इमरान कहिथिले। इमरान जो भविष्यवाणी करथिले वर्तमान स्थिति रे ता सत हेबा नै आकलन करा जाउछि। गत वर्षे मध्यरे बलूचिस्तान सेना उपरे आक्रमण बढ़िछि। पाकिस्तान रो नियंत्रण एक प्रकार शेष होई जाइथिबा कुआ जाउछि। बलूच चरमपंथी आक्रमण संख्या गत 5 वर्ष भितर 4 गुणा होइछि। इस्लामाबाद स्थित थिंक टैंक पाक इंस्टीट्यूट फॉर पीस स्टडीज रो तथ्य अनुसार 2020 रे 32टी आक्रमण होइथिबा बेले 2021 और 2022 रे 71टी, 2023 रे 78 और 2024 रे 171टी हमला होइछि। गत 5 वर्ष मध्यरे बलूच चरमपंथी आक्रमण रे प्राय 590 जनक मृत्यु होइछि। एतरे पाकिस्तानी सेनार जवान भी शामिल अछंती। परमाणु निरस्त्रीकरण नै इमरान खान करिथिबा भविष्यवाणी भी सत हेबा नै आशंका देखा दैछि। भारत और अमेरिका मध्यरे प्रतिरक्षा डील को नहीं पाकिस्तान सोशल मीडिया रे चर्चा होइथिला। एथिरे अमेरिका पाकिस्तान परमाणु शक्ति छड़ाई नेबो किंबा पाकिस्तान निज अमेरिका पाखरे परमाणु बोमा बंधक रखि पारे बोली कुआ जाउथिला। तेबे अमेरिका पाकिस्तान परमाणु बोमा को नहीं गोपनीय योजना करुथिबा अमेरिकीय रिपोर्ट रे कुआ जाइथिला। प्लान नाच एंड ग्रेव रखा जाइथिबा कुआ जाउछि। 2007 रे गार्जियन रे प्रकाशित एक रिपोर्ट अनुसार पाकिस्तान परमाणु अस्त्र सुरक्षित रहिबा पई अमेरिका 2001 रु 2007 मध्य रे $10 कोटी खर्च करिछि। रिपोर्ट आसीबा परे एहा को नै सेतेबेले युद्ध कथा भी कहिथिले परवेज मुशर्रफ। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।